हेलो दोस्तों, नमस्कार। कैसे हैं आप लोग। और ये हमारा नया कॉमेडी यूट्यूब चैनल है, तो आप लोग इसको सब्सक्राइब करिए, क्योंकि इस पर आप लोगों को एक से एक मस्त वीडियो देखने को मिलेगी। और हमारे अंशु बाबा बहुत अच्छे एक्टिंग करते हैं। तनी भैया बोल दीजिए तनी चैनल के लिए। ये रुआ लोग खाती हमने के एगो नया चैनल बनेले बानी ऐसे ना मर दे, तनी बाबा के स्टाइल में बोली ना। अरे बाबू लो तू लोग ये बात जान डालो कि हमारे सब भाई मिलके के मेहनत कर सन। एगो नया वीडियो जल्दी हमने के आवे वाला बा कि पाउडर के चक्कर में पटो पिटाइल एकरा के बहुत बढ़िया वीडियो बा। एगो पारिवारिक कॉमेडी वीडियो है। आ तू लोग खूब देखलो, खूब मनोरंजन करलो। आ हम तारो से कहतनी कि बिल्कुल मजा आई, शेयर कर लो, लाइक कर लो कि बाबू हो अगला वीडियो आवे में देर बिल्कुल ना होखे। ठीक बा, खूब कर लो। जय भोजपुरिया, जय भारत, जय हिंद। बाकी भैया हो एकदम मजा आ जाए, एकदम गर्दा मजा देवे के बाद एकदम एक से एक वीडियो देखे के मिली चैनल पर। भाई तुम कुछ बोल दे। नमस्कार भैया, हमारा नाम किशोर यादव बा। हम जल्द ही वीडियो में आवे वाला बानी बाबा के साथ।